सबसे पहली छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, प्रणाम करथौं। अउ प्रणाम करथौं मैं सीजी नरेश चैनल ला, जेन एक हर कलाकार ला सपोर्ट करथे अउ जहाँ फिल्म बनथे अउ एकदम मन से ओकर प्रमोशन करथे, ओकर बर मैं सीजी नरेश चैनल ला बहुत बहुत बधाई देथौं, धन्यवाद देथौं। वो एक कोरियोग्राफर हे, जेन पहली छत्तीसगढ़ में रहिथे, ओकर बाद वो बॉम्बे चले जाथे अउ वहाँ फिल्म में वो करथे। वो एक भूमिका हे मोर, अउ एकदम हट के हे। जब मोर फिल्म में कास्टिंग धर्मेंद्र चौबे हा करे, तब बोले, "भैया, ये मैं सिर्फ पूरे छत्तीसगढ़ में आप ला देख के लिखे हूँ।" तो मैं ओला पूछे हूँ कि अगर मैं रोल नहीं करते हूँ तो कोनो और दूसर से कराते? बोले, "नहीं, फिर आप ला जब फुर्सत मिले तब मैं फिल्म ला बनाहूँ।" एकर बर धर्मेंद्र चौबे के बहुत बहुत धन्यवाद हे कि मोर अंदर के कलाकार ला पहचानिस अउ मोला ये रोल दिस अउ मैं करे के कोशिश करे हूँ। बहुत अच्छा कलाकार हे ललित उपाध्याय। अउ अभी से नहीं, जब हमन नेहरू हाउस भिलाई रंगमंच करत रहेन तो साथ में काफ़ी फिल्म में काम करेन अउ अनुभवी कलाकार हे। एमे दो हीरो हे, रियाज खान हे अउ अंशु चौबे हे अउ धर्मेंद्र चौबे के बेटा हे वो। अउ बहुत अच्छा काम करे। अउ मैं तो कहता हूँ कि कोई कलाकार नवा पुराना नहीं होथे, जेकर अंदर कला के प्रति जुनून होथे, वो कुछ भी कर सकत हे। बहुत अच्छा छाप छोड़ी हे। ये फिल्म एकदम साफ सुथरा हे, पारिवारिक स्टोरी हे, एमे एक्शन हे अउ कॉमेडी हे। अउ निर्देशन धर्मेंद्र चौबे हा, चाहे वो बड़ा कलाकार हो, चाहे छोटा रोल हो, अउ बहुत बढ़िया ट्रीटमेंट दे हे। अउ ट्रीटमेंट ऐसे दे हे कि जब पर्दे में फिल्म आई तो ऐसा लगी कि जो छोटा रोल करे हे, वो कैरेक्टर से वो रोल ला बहुत बड़ा बना दिए हे। मतलब हर कलाकार के लिए बढ़िया से बढ़िया वर्क करेंगे। हाँ, तब जब ये फिल्म में मैं काम, जब मोर कास्टिंग होइस, त बोलिस के कलकत्ता से मेकअप मैन आत हे, आपके विग लगही। अउ जब मैं कैमरा के सामने गए हूँ, तो जब विग लगे रहिस हे ना मोला, त वो में जो टीका लगे रहिस हे, त वो का होथे का, 3 इंच के मुंडी जब 7 फीट के दिखथे पर्दे में, त वो नकली दिखी ऐसे। मैं मोबाइल में जब फोटो खींचे हूँ, तो मोला लगी नकली दिखी। तो मोर अंदर के कलाकार मोला रात भर सोने नहीं दे, तो रात के 3 बजे मैं निर्णय लेंव कि कल काली मैं अपन पूरा बाल कटा दूँ। का हे कि मोर अंदर के जो कलाकार हे, अगर वो मोर द्वारा अगर वो कलाकार, वो कैरेक्टर ह मर जातिस, तो मैं अपन आप ला कभी क्षमा नहीं कर सकता। तो ओकर बाद मैं अपन बाल कटा दूँ। ये कलाकारी के प्रति अतका आप मन के जुनून, जो मेहनत हे, वो बिल्कुल सब रंग लाई। और आप ला बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। अउ मैं छत्तीसगढ़ के जम्मो दाई ददा भाई बहनी ला निवेदन करथौं कि ये बहुत साफ सुथरा फिल्म हे अउ ऐसे फिल्म हे जेला भाई बहन, दाई ददा, पूरा परिवार एक संग बैठ के देख सकत हे। कोई वर्गल नहीं हे अउ एक शिक्षाप्रद पिक्चर हे अउ एक नवा स्टोरी हे। अभी तक छत्तीसगढ़ में बहुत फिल्म बने हे, लेकिन एक नवा स्टोरी हे। अउ मोर जो रोल हे, अभी तक मैं जतका पिक्चर के, ओमे एकदम हट के रोल हे अउ मोर दिल के रोल हे। मैं कोशिश करे हूँ अच्छे से अच्छा रिजल्ट दे के। बाकी दर्शक मन के मया, प्यार, आशीर्वाद मोला हमेशा रहिथे। अउ मैं नवा नवा रूप में आए के कोशिश करता हूँ अउ ये फिल्म में भी मैं एक नवा रूप में आया हूँ। तो आप मन सब देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ एक बात बहुत बोलना चाहता हूँ, जब मोर फिल्म में कास्टिंग होइस, तब मैं बोले कि हीरोइन के साथ मोर पूरा रोल हे, काजल के साथ। त काजल, मैं बड़ा घबरात रहे हूँ कि पूरा लंबा रोल हे काजल के मोर संग, लेकिन जब मोर संग काजल रोल करिस हे अउ एकदम पूरा फिल्म मोर संग रोल हे, तो जब मैं देखे हूँ एक नवा कलाकार एकदम डायलॉग ला समझ कर अउ गहराई से बोलथे, तो काजल बहुत अच्छा काम करे। रियाज कमाल के काम करे, अंशुल कमाल के काम करे, सब एक कलाकार हे, पूरा कलाकार बहुत बढ़िया काम करे। मैं सब पूरे कलाकार ला बधाई देता हूँ। ये फिल्म में जेन जेन काम करे, अउ आप सब झन देखो, हमन ला आशीर्वाद दो। Thank you.